उण टाइम में भगवान विष्णु रे धके हाथ जोड़िया नारद भगवान। खमा। के बापजी, तो मैं गरु किणने करूं? अरे। भगवान विष्णु कह्यो, जाओ मृत्यु लोक में। खमा। मोटो हेर बतायो। अरे। उज्जैन जैड़ो। खमा। उण शहर में जाजो, पहले दरवाजे जान ऊभा रेजो, पहलो ही आदमी मिले उणने थे गुरु कर दीजो। आया मृत्यु लोक में, हेर रे दरवाजे जान ऊभा रिया। अरे। कीर ऊभो मच्छियों री ओडी भरियोड़ो। खमा। भगवान नारद के रे जीव मार मार ओडी भरी। अरे। अन इणने तो गुरु नी करो। पाछा गया। अरे। भगवान विष्णु पूछ्यो, नारद गुरु करिया? करिया। के बापजी, कोई मिलियो कोनी। अरे। के नी मिलियो तो कोई बात नी, काले जाओ। खमा। काले गुरु कर नाखजो। कर नाखजो। दूजे दिन नारद भगवान उण हेर रे दूजे गेट जान ऊभा रिया। खमा। दूजे गेट ही वो कीर मच्छियों री ओडी भरियोड़ो न ऊभो। ऊभो। ने के ओ तो काल ही तैयार, आज ही तैयार। अरे। इणने तो गुरु नी करो। पाछा गया। भगवान विष्णु पूछ्यो, नारदजी गुरु करिया? करिया। के बापजी, करूं किणने, कोई मिले जणो। अरे। के कोई बात नी, काले जाओ, काले गुरु कर नाखजो। कर नाखजो। काले खाली हाथे मती आजो। अरे। काले गुरु करे नाखजो। तीजे दिन गया। खमा। उण हेर रे तीजे गेट जान ऊभा रिया। अरे। तीजे गेट ही वो कीर मच्छियों री ओडी भरियोड़ो ऊभो। ऊभो। कीर तो देखे नारद भगवान ने। खमा। और नारद भगवान देखे उण कीर ने। कीर ने। ओ जाणे ओ अठे क्यों आयो, ओ जाणे अठे ओ क्यों आयो। खमा। आपस में ही विचार करे। अरे। जेड़ा बीजा कीर बैठा गेट माथे मार्केट लगोड़ी। खमा। वे उण कीर ने कहे, ए भाई, अरे। तू नवो आदमी अठे की करे, अठे तो म्हारी दुकान लागे, म्हारी मार्केट लागे। अरे। वो कह रे, 3 दिन होया किणी नुगरे रो मुंडो दीठो है। खमा। 8 आना री म्हारे गिराकी होई कोनी। अन आज की तो अठे बेन मने मजूरी करवा दो, 3 दिन होया घरे टाबर भूखो मरे। अरे। भगवान नारद कानो कान हुणियो। खमा। भगवान नारद के रे, 3 दिन होया, 3 दिन, दिन उगते ही पहला मुंडो हूँ बताऊं। अरे। अन इणने बापड़े रे घरे टाबर भूखो मरे। खमा। नारद भगवान जान काबू पग झेलिया। अरे। कि हे दाता, मने चेलो बणा दो। बणा दो। कि महाराज, आप ब्रह्मा पुत्र हो। खमा। आप कोई बीजे ने गुरु करो। अरे। म्हारे महाराज मछलियों मारणो धंधो है। खमा। थे गुरु करन पछे थोरे मन में घृणा पैदा हुई, म्हारे गुरु केड़ा मछियों मारे। मारे। इणु पहला थे थोरे कोई दूजा गुरु कर दो। अब नारद भगवान तो काबू पग झेल दिया। खमा। कि कई गमाया बाळे भोळे, कई गमाया अजोण। अजोण। अरे राम जी रे नाम री मने मोड़ी पड़ी पेसोण। गुरु उपदेश ले। अरे। बैकुंठपुरी में गया। खमा। देव सभा बैठी है। अरे। गेट रे माथे भगवान रा दो गण ऊभा है। खमा। जय और विजय। अरे। मों बड़तो नी बूकियो पकड़ियो, ओ महाराज इधर जाओ। जाओ। के देव सभा में के अठे नुगरो आदमी अलाउ है कोनी। तो के म्हारे गुरु कियोड़ा। खमा। के किणने कियोड़ा? अरे। के हमें करना है। खमा। के किणने? के हमार करिया। अरे। अरे महाराज, किणने करिया? खमा। के गुरु तो करिया पण। पण। पण कहतो ही भगवान विष्णु हमें बैठा। अरे। थे गुरु रो अपमान कियो। खमा। गुरु रो अनादर कियो। अरे। इण वास्ते थने 84 काटणी पड़ी। भोगणी पड़ी। अरे। उणी टाइम दौड़िया दौड़िया पाछा कीर रे जान पगे पड़िया। खमा। कीर हमजावे। अरे। भगवान विष्णु हिनोन री तैयारी करता वे। खमा। भगवान ने पूछो, बापजी, 84 वे केड़ी? अरे। मैं तो कदी आंखों देखी कोनी। गुरु महाराज रे कहणे विष्णुपुरी में गया। खमा। भगवान विष्णु ने, बापजी, 84 केड़ी वे? अरे। भगवान एक फोटो कोरियो। खमा। हाथी रो चित्र कोरियो। अरे। आधो हाथी रो पाड़ो हाजो। खमा। अन आधे में कीड़ा कलबले। अरे। के पूछ्यो, बापजी, ओ? के ओ 84 रो अकर्मी जीव है। खमा। जिणे गुरु कर। अरे। अन गुरु री जगह निंद्रा करी है। खमा। गुरु री भूंडियों कीधी है। अरे। उणरा एड़ा हवाल। हवाल है। के बापजी, ने हाथी में पूरी 84 आई? खमा। के गेला, ओ तो सैंपल बतायो। अरे। तो बापजी, पूरी कोरेन बताओ। बताओ। भगवान विधि विधि प्रकारों पूरा 84 रा खंड कोरिया। अरे। भगवान हिनोन करने रवाने होया। खमा। नारद भगवान पूछे, बापजी, आ पूरी 84? अरे। भगवान रे श्री मुखों निकलियो के आ पूरी 84। अब उण फोटू रे माथे अलेटे गट्टा खावे। खमा। भगवान हिनोन करन बारे आया, नारद कऊं करे रे? अरे। के बापजी, 84 काटूं, 84। अरे। के इयों कीकर काटे? खमा। के आपरे कर कमलों कोरियोड़ी। अरे। भले अळवेटो काटूं। खमा। थे देखो, नी देखो, नी तो थोरे आंखों थकी काट दूं। काट दूं। भगवान विष्णु पूछे रे, ओ एड़ो थने हिकायो किणे? अरे। के वे मछियों मारण वाला गुरु महाराज है नी, कीर। खमा। वो कृपा कर दी, नहीं तो मने हकीकत री 84 भोगणी पड़ती।